सात आदत जवन रूरा के प्रभावशाली बनी है। लेखक स्टीफन कोवी। ई किताब रूरा के सिखावेला कि कैसे व्यक्तिगत आय के से कीजिए पेशेवर जिंदगी में सफल होखे के सात जरूरी आदत अपनावल जाव। ई आदत रूरा व्यवहार सोच आ रिश्ता के सुधार में मदद करेला। एथ प्रोएक्टिव बनी, बी प्रोएक्टिव। अपने जिंदगी के जिम्मेदारी खुद ले ली। हालत आ दूसर लोग के दोष देवे के बजाय आपन प्रतिक्रिया के काबू करें और सकारात्मक कदम उठाएं। 2. अंत के ध्यान में रख के शुरू करें। बिगिन विद द एंड इन माइंड। अपनी जिंदगी के साफ मकसद तय करें। हर काम के शुरुआत अपने लक्ष्य के ध्यान में रख के करें। 3. पहले सबसे जरूरी काम करें। पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट। अपना प्राथमिकता समझें आ सबसे जरूरी काम पहले करें। समय के सही प्रबंधन सफलता के चाबी बा। 4. जीत जीत के सोच बनाइल, थिंक विन विन। रिश्ता आ फैसला में यही तरह के नजरिया रखें जवन सबके फायदा कर सके। सहयोग आ विश्वास के साथ काम करें। 5. पहले दूसर के समझें फिर आपन समझाएं। सीक फर्स्ट टू अंडरस्टैंड देन टू बी अंडरस्टूड। दूसरे लोग के समझे के कोशिश करें, उनका बात ध्यान से सुनें। ई आदत रिश्ता में गहराई आ सम्मान लावेला। सिनर्जी बनाइल, सिनर्जाइज। टीम वर्क पर जोर दें, अलग अलग लोगन के ताकत मिला के बेहतरीन नतीजा पाएं। 7. आरी तेज करें, शार्पन द सॉ। अपने शरीर, दिमाग, दिल आ आत्मा के देखभाल करें। खुद के लगातार बेहतर बनावे के कोशिश करें। निष्कर्ष, ई किताब रूरा के आत्मविकास आ बेहतर रिश्ता बनावे के प्रेरणा देला। ई आदत रूरा के जिंदगी में संतुलन, सफलता आ स्थायी प्रभाव बनावे में मदद करे हैं। छोट छोट ई आदत बड़ा बदलाव लावेला।